सचलई हरदम सिर बिदबो घर घर माको धर बिदबो खत्म नबूवत जे खातिर रत बिदबो तप घर बिदबो। अब ॾियण जे लाइ तैयार आहियो? जेके तैयार आहिनि पंहिंजा ॿई हथ फिज़ा में बुलंद कयो माशाअल्लाह। अल्लाह से बरकत के मथे कयो, हेठि न कयो, मथे कयो हथ माशाअल्लाह। हथनि खे लहरायो जेसि ताईं इहो थियल चवां। ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिदबो तप घर बिदबो। सचले हर दम सिर बिदबो घर घर माको धर बिदबो। ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिदबो तप घर बिदबो। पंहिंजे पीरीअ जे शान मथां सुहणन जे सरताज मथां पाए कफन अॼु कुसजण जो पेश करे मंज़र बिदबो। सचले हर दम सिर बिदबो घर घर मां को धर बिदबो। ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिदबो तप घर बिदबो। अॼु त उथी मैदान कबो निकिरी ऐलान कबो। दिल बर जे गुस्ताखन खे दोज़ख जो सामान कबो। अॼु त उथी मैदान कबो निकिरी ऐलान कबो। दिल बर जे गुस्ताखन खे दोज़ख जो सामान कबो। पाड़ मतिन जी ज़ुबान पढ़ियो लानत विझंदे लाश लटियो। पाड़ मतिन जी ज़ुबान पढ़ियो लानत विझंदे लाश लटियो। गैरत वारो ही हो को घर बिदबो झंग जर बिदबो। सचले हर दम सिर बिदबो घर घर मां को धर बिदबो। ख़त्म नबूवत जे खातिर रत बिदबो तप घर बिदबो। कौमियत जो फर्क छॾे सूबन वारो सब कुछ छॾे। मिलत खे जविराए तैं विरछ संदो हर वर को छॾे। कलमो आ जंहिं लब लब में गॾिबो सो हिकु कालब में। कलमो आ जंहिं लब लब में गॾिबो सो हिकु कालब में। दुनिया जे तारीख़ खे अॼु ताज़ो लिखी दफ़्तर बिदबो। सचले हर दम सिर बिदबो घर घर मां को धर बिदबो। ख़त्म नबूवत ही अज़ीम शान कॉन्फ्रेंस ऐं मूंखे अल्लाह जे रहमत में उम्मीद ऐं यकीन आहे तव्हां सभु हिते मुजाहिद वेठा हो, पतंग परवाना आका दे वेठा हो। इहे न बा इन जे करे जोश ऐं ख़ुरूश हुजे, कंहिंजो बि हथ हेठि न हुजे। हथ मथे खणे हथनि खे जोश सां लहरायो। अल्लाह जा मलाइका तव्हांखे ॾिसी रहिया आहिनि, कंहिंजो बि हथ हेठि न हुजे, हथनि खे तेज़ सां लहरायो। सचले हर दम सिर बिदबो घर घर मां को धर बिदबो। ख़त्म नबूवत जे खातिर रत बिदबो तप घर बिदबो। रत सां विझण वरसो आ मौत असां लए तोहफ़ो आ। शौक़ शहादत जो था रखूं दिल में दिलेरीअ जो दम आ। रत सां विझण वरसो आ मौत असां लए तोहफ़ो आ। शौक़ शहादत जो था रखूं दिल में दिलेरीअ जो दम आ। अयूबीअ जो अज़म रखी कासिम वारी चाल सिखी। सबको पुराणो चो त वरी सबको पुराणो चो त वरी। कुफर खे अॼु ॿीहर बिदबो। सचले हर दम सिर बिदबो घर घर मां को धर बिदबो। ख़त्म नबूवत जे खातिर रत बिदबो तप घर बिदबो। ओ किबलो हिकु अल्लाह बि हिकु मीर मुहम्मद
मोहम्मद शाह भी हिक कलमो ऐं कुरान भी हिक छो न रखूं वी साह भी हिक ज़ाती मफ़ादी जंग छॾे क़ौम नस्ल जा रंग छॾे ज़ाती मफ़ादी जंग छॾे क़ौम नस्ल जा रंग छॾे हर हिक खे बस दीन जे लाइ मेहनत जो मेहवर बिॾबो सच लाइ हर दम सिर बिॾबो घर घर मां कूंधर बिॾबो ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिॾबो त पघर बिॾबो ओ बुख भरम जी बेहतर आ ज़ख़्म असां लाइ ज़ेवर आ मंज़र नज़रुन में अॼु बि उहद बदर ऐं ख़ैबर आ बुख भरम जी बेहतर आ ज़ख़्म असां लाइ ज़ेवर आ मंज़र नज़रुन में अॼु बि उहद बदर ऐं ख़ैबर आ सदमा सूर सहण कम आ दिल में दिलेरीअ जो दम आ सदमा सूर सहण कम आ दिल में दिलेरीअ जो दम आ पंज मफ़ादन खे मारे पेट मथां पत्थर बिॾबो सच लाइ हर दम सिर बिॾबो घर घर मां कूंधर बिॾबो ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिॾबो त पघर बिॾबो हिन शेर जो आख़िरी मिसरो चवण लॻो आहियां ऐं हिन में जीअं स्टेज तां किरादत पेश कनि थियूं तव्हांजो हथ मथे करण ॼण तव्हां बि किरादत पेश कयो था इन करे हिन आख़िरी सॼे मिसरे में तव्हां सभिनि जा हथ मथे हुजनि ऐं तव्हां पंहिंजा हथ लारायो ताकि पूरी दुनिया जी मीडिया तव्हांखे ॾिसे त ही इन शइ सां मुतफ़िक़ आहिनि पंहिंजा हथ मथे खणो माशाअल्लाह कंहिंजो बि हथ न हुजे हथ मथे खणी लारायो ओ ॿियो न खपे ईमान खपे कलमो ऐं कुरान खपे मोमिन खे हर क़ीमत में मदनीअ जो फरमान खपे ॿियो न खपे ईमान खपे कलमो ऐं कुरान खपे मोमिन खे हर क़ीमत में मदनीअ जो फरमान खपे दीन तां घोर कयां हसनी ज़ात बि घोर कयां हसनी दीन तां घोर कयां हसनी ज़ात बि घोर कयां हसनी घोर करे फारूक मिठा शेर सां गॾु शाइर बिॾबो सच लाइ हर दम सिर बिॾबो घर घर मां कूंधर बिॾबो ख़त्म नबूवत जे ख़ातिर रत बिॾबो त पघर बिॾबो पंहिंजे पीरीअ जे शान मथां सुहिणनि जे सरताज मथां पाए कफन अॼु कुसजण जो पेश करे मंज़र बिॾबो